छत्तीसगढ़ में चुनाव होए के बाद जतना प्रत्याशी मन ला रिजल्ट के इंतजार है, उतना आम आदमी मन ला घलोक हवे। तो नतीजा 3 दिसंबर के आने वाला है और एग्जिट पोल भी आ गए हे। तो हमन आज जनता से जानबो, उखर राय लेबो, एग्जिट पोल आए के बाद का कहाथे ओमन ह, उखर मूड का है, छत्तीसगढ़ में काखर सरकार बनत हे, अइसे कहाथे, ओला हमन ह जाने के प्रयास करबो। उतई के बाजार में अभी हमन जिला दुर्ग और गोठ बात करथन जनता से और जानथन उखर राय। दाई, का नाम है अउ कौन गाँव के हरस? बसंती देवांगन, हाँ। स्टेशन मड़दा। अच्छा, त सब्जी के साल से बेचत हस? मोला 30 साल। 30 साल होगे। अच्छा, त सब्जी मन के का का रेट है, सब बेचत हस तेखर दाई, बता दे नहीं। 20 रुपया, 30 रुपया, 10 रुपया। अच्छा, बढ़िया है। त अभी सब्जी मन के रेट बढ़िया सस्ता हो गए हे का? हाँ, डाउन रेट में है। डाउन रेट में है ना? हाँ। वोट दे हस नहीं दाई? दे? हाँ, त वोट नहीं देबो, कैसे चली? हाँ। वोट दे बिना कहाँ बनी, बता? हाँ, वोट देना जरूरी भी है। जरूरी है। है नहीं? बिल्कुल। तो का लगत हे, ए बार काखर सरकार बन सकत छत्तीसगढ़ में? अब मैं कैसे बता सकूँ बाबू? फिर भी तोर का मन में का चलत हे, कहा दाई? अब हमन तो हाथ वाले हरन। अच्छा, ले चलो, ठीक है। हाथ वाले हरन दाब। ए दाई, एला भी जानथस कि नहीं? भाजपा वाला मन अउ कांग्रेस वाला मन ह महिला मन ला पैसा देबो कहे हे जीते के बाद। हाँ, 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 देबो कहे ना। देही, जीते ही त। अब वो मन जाने बाबू। कतना कतना देबो कहे, जानथस नहीं? जानथन त बोल नहीं बतान। फायदा है महिला मन ला। के इच्छा है, अब दी देबो बोले। ठीक है दाई, ले सब्जी बेचते हैं। दाई बढ़िया सब्जी बेचत हे उतई के बाजार में। और हमन ह गोठ बात करबो, जनता मन से जाने के प्रयास करबो। एग्जिट पोल आ चुके हे। जय राम भैया। जय राम। त सब्जी लेत हव जी? ये त अभी आ हूँ बाजार सब्जी ले बर। अच्छा, कौन गाँव के हरो? पेंड्री रथा में है। न्यूज़ देखे हो? हाँ, अभी तो आज देखबे नहीं करे। हाँ। वोट दे हो नहीं? वोट दे हन ना। तो इंतजार है कि नहीं 3 दिसंबर के? अब 3 दिसंबर की इंतजार है, काकर पत्ता खुलत हे। आप ला का लगत हे भैया? हैं? आपके अनुमान का कहाथे? मोर अनुमान ये कहाथे, अभी दोनों में टक्कर है, भाजपा और कांग्रेस भर में। हाँ। और बाकी पार्टी मन के कुछ दिखत के नहीं? ओकर मन नहीं दिखत है। फिर भी तोर हिसाब से काखर बनना चाहिए? मोला तो अभी विधायक में ना भूपेश आही, पाटन क्षेत्र से। अच्छा, और पूरा प्रदेश में? प्रदेश में भाजपा आही। ऐसे? हाँ। का सेती भाजपा कहात हो आप मन ह? हैं? आप अपन एरिया से ना भूपेश आही भाजपा में, ओहे में कांग्रेस में, मगर प्रदेश में ना भाजपा आही। ऐसे? हाँ। एकर का कारण है? एकरो कुछ कारण है। चलो ठीक है, लेकिन नहीं बता सो कारण ला, है नहीं? अब वो, अब ले, ठीक तोहर मन के जो काम है, तेल करो। चल, ठीक, ठीक, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। गोठियात खाली धन्यवाद भैया, आप मन अपन राय रखे हो मोर मितान चैनल में। अउ हमन ह गोठ बात करबो, जाने के प्रयास करबो। जय राम जी बाबा। जय राम जी। कहाँ के हरो? हाँ। कुछ गोठियाहो चुनाव के बारे में? नहीं, कुछ नहीं गोठियाओ भैया। का लगत हे ए बार के चुनाव में कौन बाजी मार सकत नहीं, कुछ नहीं बोल सकन। ऐसे? कुछ नहीं बोल सकन। एग्जिट पोल देखे हो नहीं? नहीं, देखे बर देखे हो, फिर भी ना, हाँ। अभी कुछ बोलना ठीक नहीं ठीक नहीं है। काबर का? हाँ, हाँ। कांटे की टक्कर है। ऐसे का? हाँ। हाँ। तो ए दारी के चुनाव में का कुछ मुद्दा रहिस आपके हिसाब से? मुद्दा दोनों के बराबर है। हाँ। एक झन देखी दूसरा हो गए, है ना? तो दोनों के मुद्दा बराबर है। अब देखो जनता का पूरा प्रदेश में बात करबो तो, पूरा प्रदेश के बात करबो पूरा प्रदेश में तो अब छत्तीसगढ़ में तो दिखत कांग्रेस है। ऐसे? कांग्रेस ही है, कांग्रेस। हाँ। अब बाकी तो नहीं बोल सकन। का नाम है भैया? शिवानंद पटेल। पटेल जी, का लगत हे ए बार काखर सरकार बन सकत हे? और 3 तारीख की रिजल्ट आए के बाद पता चलही भाई, अभी तो पता नहीं चले। आप मन के हिसाब से काखर बनना चाहिए, तभो ले सोचे हो? अरे, हमर मन के हिसाब से अपन मतलब कौन बताही भाई, तो पता चलही 3 तारीख की रिजल्ट, काकर आत काकर नहीं आते, अभी तो पता नहीं चल पाए। मोर कहे के मतलब ऐसे है, जैसे 15 साल आप मन भाजपा की सरकार देखे हो, 5 साल भूपेश बघेल सरकार के, तो काखर कार्यशैली आप मन ला ज्यादा पसंद है, जैसे कहात हो? अब एक बार और देखना है कांग्रेस के, तो पता चलही। अच्छा। हाँ। चलो ठीक है, युवा हो आप मन ह, युवा मन के मन में का चलत हे अभी आने वाला भविष्य में, का लगत हे युवा मन बर काम बूता होही और पिछला सरकार में कतेक होए? अब देखो, अब होही का नहीं होही, अभी तो होए नहीं है पिछला सरकार में अच्छा से। जय राम भैया। जय सिया राम। कौन गांव के हरो जी? हमन ह केम्पन भिलाई के। अच्छा। तो एग्जिट पोल देखे हो का? हैं? एग्जिट पोल चुनाव वाला? हाँ। तो का लगत आप मन ला? हाँ, मतलब अभी गिनती होही तभी पता चलही गा। अभी पहली बता नहीं सकन कोन आही तेला। फिर भी पलड़ा काखर भारी लगत हे आपके हिसाब से? पलड़ा ह कांग्रेस के लगत हे। हाँ। का सेती कांग्रेस के लगत हे आपके हिसाब से? काय हमर किसान बर बहुत काम करे हे वो हा। एकर पाय के। ऐसे? हाँ, किसान बर बहुत बढ़िया काम करे हे वो हा। बाकी शहरी क्षेत्र बर तो कम हे काम हा, मगर किसान मन बर बहुत बढ़िया काम करे हे। अगर मान लिया जाए कांग्रेस आ जाही कहाथो आप मन ह, हाँ। अउ का होना चाहिए आपके हिसाब से किसान के दृष्टिकोण से? किसान के दृष्टि बहुत हे गा। किसान बर हर साल जैसे बोनस मिलत हे, अभी देवत हे बोनस ला, ते मन ला, ये सब ला होना चाहिए कम से कम। अब जो गेहे ले थन हमन हा खातू कचरा, ते में छूट मिलना चाहिए कम से कम। अच्छा। हाँ, तो वो मन का ब्लैक मनी करके और कम करके ये कर देथे हमन ला, बढ़ा के देथे, तो वो मन ला कम करना चाहिए। हाँ। चलो ठीक है भैया, अभी अपन राय रख डरिस हे और हमन हा जानथन ए तरफ उतई बाजार बहुत फेमस है संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ। और उतई के नाम से गाना भी जो है बने रहिस हे, ए चैती सुन एती न जाबो उतई के बाजार, किसम किसम के खाबोन मिठाई अउ खा लेबोन खुशियार। ए वाला गाना आप मन सुने होहू, बहुत पहली के गाना हरे। और जो है हमन हा गोठ बात करबो, आप मन ला बाजार भी दिखात हन, साथे साथ सब्जी मन के रेट वैसे अभी उतना महंगा नहीं है, बात करे रहेन तो बतात रहिन हे लोगन मन ह। और जाके देखथन वो तरफ का कहाथे जनता ह। बढ़िया, ए तरफ देखो मुरकू उरकू बिकत हे। ए तरफ जानथन। अउ जय राम जी। जय राम। कौन गांव के हरो? पोकड़ी। वोट दे हो नहीं ए साल? दे हन गा। हाँ, तो का लगत हे ए बार काखर सरकार बन सकत हे? अब देखो भाई, ओमे काकर चार्ज है, आगे पीछे होत हे गा जनता, भाजपा। ज्यादा पलड़ा काखर भारी लगत हे तोर हिसाब से, अपन अनुमान? अभी मात्र में पंजा वाले के। अच्छा। अभी नहीं, अब कल होही ओकर। अच्छा, रिजल्ट आही त फिर। हाँ, हाँ। चलो, ठीक है। का नाम है, अउ कहाँ के हरो? हाँ भाई, मैं इस क्षेत्र में के हरों, लीलेश्वर साहू नाम है मोर। अच्छा, तो अभी का का रेट है गोभी है, वो ये सब बंधा के? गोभी 30 रुपये बंधा, प्याज भाई 30 रुपये किलो, मटर 20 रुपये किलो। तो अभी सब्जी मन के रेट कैसे है तोर हिसाब? मोर हिसाब से बहुत सस्ता है। ऐसे? बहुत सस्ता है। धंधा पानी कैसे है? हाँ, ठीक है, बढ़िया धंधा है, पानी बढ़िया है। हाँ। तो सब्जी की व्यवसाय करथो? हाँ, सब्जी व्यवसाय कर सकता हूँ, बेरोजगार हूँ तो सब्जी बेचता हूँ। हाँ। तो एग्जिट पोल देखे हो कि नहीं भैया? देखियो भैया, ये बार श्योर कांग्रेस के आना है। ऐसे? हाँ, काका जीतही, पक्का जीतही, ओकर विकास करे। हम कोई पार्टी लेवल से मतलब नहीं, हम विकास चाहते हैं भैया। और विकास करे काका, हाँ। 5 साल भले सरकार बनी है, बहुत बढ़िया करे काम, हाँ। अउ का होना चाहिए, मान ले जाए अगर कांग्रेस आ गे ता? कांग्रेस अगर आथे तो सब जैसे लइका मन जो बेरोजगार है, ओमन ला सब नौकरी मिलना चाहिए। और सब बाजार में सब लगा पसरा थे, चबूतरा बनना चाहिए। बढ़िया होना चाहिए काम है, ऐसे मोर कहना है, विकास होना चाहिए। कहाँ वो कुछ कमी नजर आए आप मन ला कि एखर सरकार में दे जगह थोड़ा कमजोरी रहिस, ऐसे कि? ऐसे मोर तरफ से तो सब बढ़िया काम होए हे और मतलब कोई लगते नहीं कि बेकार काम करे, हर चीज़ बढ़िया काम होए हे, रोड नाली सब बढ़िया बने हे, विकास अच्छा होए हे। हव गा, सब बढ़िया गा? हाँ, सब बढ़िया हो। कैसे चला धंधा पानी जी? बढ़िया है। बढ़िया है। हव। का लगत हे ए बार काखर सरकार बनत हे? कांग्रेस के। का के सेती? किसान मन के बहुत फायदा करे हे। अच्छा। तो ओकर कारण। किसान वर्ग के तो आप मन अच्छा काम करे हे, ऐसे बोलत हो। बाकी वर्ग के बात करबो, बाकी क्षेत्र में काम बुता? ठीक ठाक है सब, रोड वोड सब काम अच्छा है ओकर। ऐसे? हाँ, सब बढ़िया है। चलो ठीक है, सब बढ़िया है, ऐसे कहाथे भैया। हाँ, का नाम है गा? रोमन पटेल भैया। अच्छा पटेल जी, वोट दे हो ये बार तो का लगत काखर सरकार बन सकत हे? अब कैसे बता? देख, अब जेकर विचार अच्छा ओला हम वोट देहन भैया, है नहीं? सरकार तो काकरो बन सकथे, कांग्रेस के बन सकथे, बीजेपी, बाकी दो झन के ज्यादा चांस है। ऐसे? हाँ, कांग्रेस और बीजेपी, बाकी तीसरा तो कोई आए नहीं भैया, ऐसे। चलो ठीक है। भैया खुल के नहीं बोलत हे, दोनों में से एक आही ऐसे कहाथे। भैया भिंडी ल छांटत हे और पूछथन एहू ला का कहाथे। कैसे रुपया किलो कहात गा भिंडी ला? इसको 40 रुपए किलो बोल रहा है। ऐसे? हाँ। तो कतेक किलो लेथस? मैं आधा किलो लूंगा इसको। हाँ। तो एग्जिट पोल देखे हो कि नहीं देखे हो भैया? एग्जिट पोल में बिल्कुल कांग्रेस आगे चल रहा है, बिल्कुल। हाँ। कांग्रेस की सरकार बनेगी और। ऐसे? हाँ। का कारण है एखर? अरे, जिस हिसाब से भूपेश बघेल सरकार ने काम किए हैं, किसानों, मजदूरों और क्या बोलते हैं, अब जितने भी सब मितानिनों के भी लिए कुछ काम किया है, उसके हिसाब से कांग्रेस की सरकार बनेगी जरूर। ऐसे? बिल्कुल। चलो ठीक है, अपन राय रख दिस भैया। आप मन का बोलना चाहो? का बोलूं भाई, अब चुनाव तो हो गए, नतीजा आने वाला है। नहीं, नतीजा के इंतजार तो आपो ल होही बेसब्री से, है नहीं? हाँ। तो आपके अनुमान का कहाथे? अनुमान में तो काम अच्छा करे भूपेश, ओकर हिसाब से आना चाहिए। ऐसे? एक बार फिर आना चाहिए। अच्छा। हाँ। लेकिन कांटे की टक्कर। चलो ठीक है, एक बार अउ आना चाहिए, अइसे कहाथे। एक झन दाई हमन ला झांक के देखाथे, अउ दाई से घलो गोठियाबो। का लेथस दाई? ये गोभी, सेमी। अच्छा, के रुपए किलो कहा सेमी गोभी ला? कतका के बेटा? वो दे। हाँ, वोट देहस नहीं दाई? हाँ। हाँ, चिन्हा है कि नहीं, दिखा दो। ये दे। हाँ, दाई के चिन्हा, हाँ। अभी तक ले हवे हमरो। हाँ, ये दे। हाँ। त कोन जीतथे, कोन आवथे, कोन नहीं आवथे? तोला का लगाथे? अब हमन ओला का जानबो बेटा, कोन आही, कोन नहीं आही तेला। तभो ले तोर हिसाब से अनुमान लगाए होबे दाई। अब हमन तो पंजा वाले हरन बेटा। अच्छा। काबर लबारी मारबो, गोंड़, हमन जात के गोंड़ हरन। हाँ। त अभी महिला मन ला पैसा देबो कहे हे, जानथस कि नहीं? जीतबो त? को जनी दिही का नहीं दिही, काय काय लागथे, कैसे लागथे? हाँ, वो देबो कहे हे दोनों पार्टी वाला मन ह। हाँ, देबो कहे ना। हाँ, कोई भी जीते मिलही, ठीक है? हाँ। हाँ, झोंकबे पैसा ला। हाँ, कब काली? हाँ, नहीं जीत, बाद में मिलही, ठीक है? चल, ठीक है। जय राम गो भैया। जय राम, जय राम भाई, जय राम। एक करे दे डाहर निहल लेन गा। ले बता भाई। का नाम है? पूनम चंद सपहा। अच्छा, कौन गाँव के हरो? मैं मोड़दा टैंक के। अच्छा, वो एग्जिट पोल देखे हो कि नहीं भैया? हाँ, देखेन भाई। तो एग्जिट पोल तो आ गए, आपके हिसाब से का लगाथे? एग्जिट पोल जो होथे, एक अनुमान होथे मोर भाई। अब सब ला 2-3 तारीख के इंतजार है और 3 तारीख के दूध के दूध और पानी के पानी हो जाना है और छत्तीसगढ़ में कमल खिलने वाला है, ये आप ये बात ला जान लो। ऐसे? त कांग्रेस सरकार 5 साल रही त कहाँ कमी नजर आथे आप ला? कमी कमी है, गड्ढा ही गड्ढा है। यहाँ परिवारवाद, यहाँ घोटाला होवत है, चावल बोल तो ये बता, अतना कर आपन ये चर्चा देखे हो, एकला चे, ये मन हा नरवा घुरवा बारी के एक जगह चर्चा करे है का, मोला बता दो, एक जगह चर्चा करे हो त बता दो। पीएससी घोटाला होइस हे, अनियमित कर्मचारी, ये छत्तीसगढ़ में सबसे दुर्भाग्य की बात है भाई, एक वर्ग के, एक वर्ग विशेष के लइका मन ह, है ना, नग्न अवस्था में मार्च करे हे। ये पूरा इंडिया में, पूरा देश भर में सबसे शर्म के बात है। और ये सबसे बड़े धब्बा है भूपेश बघेल के शासन में, ये ला अपन जान लो। बदलाव के बयार है और छत्तीसगढ़ में कमल खिलने वाला है, ये आप मन जान लो। 3 तारीख को 2 बजे के बाद अपन देख लू, एग्जिट पोल पूरा पलटी होवत है। लेत हस सब्जी का? नहीं ले, हाँ। नहीं ले हस? हाँ, हाँ। कौन गाँव के हरस? उतई। अच्छा, उतई के हरस। हाँ। त वोट तो देच होबे। हाँ। का लगत ए बार कौन बाजी मारही? ये दारी तो भाजपा आही। ऐसे? हाँ। का के सेती जी? भाई, 5 साल में तो कांग्रेस कहीं नहीं करे उतई में। है? तो भाजपा ये आना ये जरूरी है ना। का होना रहिस लेकिन? यहाँ उतई में का हो कांग्रेस के है में? कुछ नहीं हो है। त आही भाजपा त करही? बिल्कुल करही। ऐसे? हाँ। त कौन मुख्यमंत्री बन सकत अगर भाजपा आही त? अब ओला ओतका ला नहीं जानो भाई। का सोचे हो आप? आपके हिसाब से कौन ला बनना चाहिए? हमारे हिसाब से जो पुराना हवे नहीं, तो ये बनना चाहिए। ऐसे? हाँ। अच्छा रहिस ओकर काम कब बूता? हाँ। चलो ठीक है। के रुपया लगाइस हे लकड़ी भाजी के? 20 के आधा किलो। 20 के आधा किलो? हाँ। अब महंगा है कि सस्ता है दाई? महंगा है। का नाम है दाई तोर? बुधिया। अच्छा, ओती देख, ओती। लेत हस सब्जी? हाँ। अच्छा, का का ले हे साग भाजी हो? गोभी, नावल गोल, भाटा, मुरई। अच्छा, तो सुन ना, सुन ना, एक बार रुक तो। हाँ। वोट दे हस कि नहीं ये साल? दे हँव बेटा। दे हस, दिखा चिन्हा। अबे। कहाँ रहे रही बेटा, ये दे में रहिस हे। हाँ। मैं दे हँव बेटा, हाँ, दे। तो का लगथे, काखर सरकार बनही ये बार? हाँ। तोर हिसाब से? मैं पढ़े लिखे नहीं हँव। तभो ले काखर बनना चाहिए तोर हिसाब से? हाँ, अब मैं ओतेक ला नहीं जानँव। तभो ले सोचे होबे दाई। मैं नहीं जानँव बेटा, ओतेक नहीं जानँव तो। चल ठीक है दाई, नहीं जानँव कहाथे, पढ़े लिखे नहीं हो त नहीं जानँव कहाथे दाई। हाँ, का नाम है दाई तोर? सोहागा। कौन गाँव के हरस? इहिंचे के। उतई के? अच्छा, वोट दे हस नहीं दाई? हाँ। अउ का लगत हे, ए बार काखर सरकार बन सकत हे? अब काखर सरकार बनही तेला अब काला जानहूँ मैं हा, अब वो मन हा जानही। तभो ले चलत होही मन में कुछु? नहीं, मोला कोई काखर काम अच्छा लगथे, कौन से पार्टी वाला काम अच्छा लगथे तोला? अब मैं हा कोन हा अच्छा लगथे, अब सबो हा हमर बर बने हे। अब कोन ला हम हा कि वो। राम राम दाई, का नाम है तोर? सरस्वती बाई। अच्छा, कौन गाँव के हरस? ग्राम पतोरा से। पतोरा के हरस ना? हाँ। वोट दे हस नहीं? हाँ, वोट दे हन। अच्छा, त का लगत तोर हिसाब से काखर सरकार बनही? आय? काखर सरकार बनही ये बार? भाजपा के सरकार बनही। अच्छा, का के सेती दाई? का के सेती अब कांग्रेस ला बनाए रहे हन, त हमला कुछु लाभ नहीं मिले हवे। 2000 से हमर नाव हवे इंदिरा आवास में, त आज ले हमन ला घर प्राप्त नहीं होए हे। त सरकार ला बनाए रहे हन कांग्रेस ला, त आज ले कुछ भी नहीं देहे। अच्छा, भाजपा के आही त बन सकत हे? हाँ, बन सकत हे, 12,000 रुपया देबो कही। राम राम दाई, राम राम। राम। का नाम हे? वाह, का और भी हे बना हमन ह अइसने वीडियो बनाथन, इस बार चुनाव होइस हे, हाँ। त वोट दे होहू। हाँ। त का लगत हे, ए बार काखर सरकार आ सकत हे, कहत हों दाई? अनुमान बस बताबे, अनुमान। अब वो अनुमान काला बताबो? नहीं, तभो ले अनुमान सोचत हो कुछु, ये एखर सरकार बनना चाहिए, अइसे करके, त अनुमान बस बोलत हन हम। कोन ला वोट देस कि नहीं पूछत हों, अनुमान बता अपन। कमल आना चाहिए। अइसे? हाँ। का के सेती वो आना चाहिए? का के सेती, कहे के सेती। अब हर साल नया नया सरकार बनाना चाहिए। अच्छा, परिवर्तन होना चाहिए। हाँ, परिवर्तन होना चाहिए। परिवर्तन होना चाहिए, कहाथे दाई हा। ले भैया, तहूँ दो शब्द गोठिया ले, ओकर बाद हमन ये वीडियो ला आखिरी कर लेबो। तोर का नाम हे अउ कोन गाँव के हरस? मैं पवन नाम हे मोर, मैं मड़ोदा से हे भैया। अच्छा, तो का लगत आपके हिसाब से? भैया, हिसाब ए बार तो टक्कर हे, मैं ये पार्टी नहीं बोल सकता, ये पार्टी हो, ये पार्टी हो। हमन चलते एग्जिट पोल भी देख चुके हो, तो ट्रम्प ज्यादा कोई भी आ सकते हैं, ऐसे नहीं बोला कि इस पार्टी आ जाए करके। टक्कर हे। टक्कर हे भैया। ग्राहक देख भैया। हाँ। भैया, ग्राहक देखो भैया आप मन हा, तो टक्कर हे, अइसे कहाथे भैया हा। और एखर साथ में वीडियो ला आखिरी करत हूँ। एग्जिट पोल तो आप मन देख ही चुके हो न्यूज़ मन में, और जनता के बोल आप मन सुने भी हो का कहाथे। तो मैं वीडियो ला आखिरी करत हूँ, आप मन के का राय हे, काखर सरकार बनत हे, एला आप मन अभी अपन राय रखू कमेंट के माध्यम से। और फाइनल आखिर हमन ला 3 तारीख के पता चल जाही छत्तीसगढ़ में काखर सरकार बनने वाला हे। तो हमर मोर मितान चैनल ला देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।